वाकिंग दकुनेत्ते सिलिंती आज एनिके पत्तना अंतमु कई चमकलिंती काल संजे दकुनेक नमोन सतबा उल्लेलर कोप्तती सम जवणे करनीती ಬಹುಶಃ ಅಂಗಡಿನ ಕಸನೆ ಗಲಾಟದಲ್ಲಿಕ್ಕಿ ಮುಣು ತ ಫಾರಿನ್ ಅಂತ ಶತಸಿಲೆ ಕೊಣಲ್ಕಿ ವೇರ್ ಕೊಪ್ಪರಿ ಹಂಗೈಲಿಂತಿ ದಿನಸಿ ಅಂಗಡ್ದವರ್ಲೆ ಆತ ದಿವಸ ಏಕ್ ನಿದ್ರೆ ಕರ್ಕರಸಿಲೇಂಚಿ ಇತ್ಲ ಒಳಕ ನಾವ್ನು ಸಂಧಿ ಕೋರ್ನು ಡೈನಿಂಗ್ ಟೇಬಲ್ ಅವೇರ್ ಬಸ್ತಸಿಲಿಂತಿ ಚಿಕ್ಕಿ ವೇಳ್ದಲ್ಮನ ಬಾಂಬ್ ಮರ್ತಸಿಲಿಂತಿ ಆ ಜನಿಕೆ ಪತ್ತನ ಅಂತ ಬಾ ಮಾಯಿ ಹಣ್ಣಿ ಐಲಿಂತ್ವೆ ಕಸ ನಿಮ್ಗಿದ್ಗೋ ಸಾಧನ ಚರಡಪ್ಪಯ್ಯ ವಾಕಿಂಗ್ ಕವಚನಿಗೋ ಬಾಗಿಲ್ ಪ್ರ ಗಲ್ಲೆಲ್ ಮಣ್ಕೇಸ ಓ ವಾಕಿಂಗ್ ವಚನಿತ್ವೆ ತೂ ಎಕ್ಲಿ ಮಾರೈತಿ ಸಕಣಿ ಖಾಣ ರಂದಪ್ಪ ಮಣ್ ಮತ್ತಿ ವಾಯ್ಟ್ಕೊಂಡ್ ಗೆತ್ತ ಸಕ್ಸಕಣಿ ರಂದಪ್ಪ ಚಗತ್ಯಸ್ ತುಕ್ಕ ಮಕ್ಕ ಸಕಣಿ ಒಗ್ಗಿ ರಂದಪ್ಪ ಕಾಣ ಒಟ್ಟೊಟ್ಟು ದೌಕ ಮಾಯಿ ಮಗಿರ ರಾಮಶ್ಯತ್ನವೆ ತಾ ಸೊಡತಿ ಹನ್ನಿ ಕೈ ಚಮಕಲಿಂತಿ ಮುಣ ತುಕ್ಕ ಚರಡಪ್ಪ ಏನ್ಕೆದ್ನಾಯಿ ಗಡ್ಬಿಡಿ ಮುಂಚೆ ಪದ್ದಜ್ಗೋ ಅತ್ತಿಟ್ಲೆ ಸಂಗ್ಲಿ ಹವ ಚರಡಪ್ಪ ಊಟೆ ನಿಧಿಸ್ತಾ ಬಾಗಿಲ್ ಗಲ್ಲಲ್ ಮಣ್ಕೆ ಅಸ್ಸ ಮುಣೋ ಒಪ್ಪಸೆಟೆ ಇಂಚಿ ಮಣ್ತು ಮುಗೊತ್ತು ರೂಮ వచ్చుನ್ ಪೊಳ್ಳೆ ಹೋ ತುಮ್ಮಿ ಸಂಚೆ ಕರೆಕ್ಟ್ ಮಾಯಿ ತನ್ಯನಿಕೆ ಉಟಲೆಲ್ಲ ನಾಕಿ ಮಣೋ ಕಾಲ್ ಸಂಜೆ ದಕ್ಕನೆ ತುಮ್ನೆ ಕುಪ್ತಾ ಸಿಲಿಂತಿ तुम्ही अब्जर्व केलवे रत्ती समा जवानी करनीती ओ कुडवना की कसने ये तुम्ही एक बायलवे मारायती बाब म्हण कोपतास समाजावण करनी म्हळ्यारी कसन किती म्हण विचारचो सोणू आत मिगेला निमगीत मुगो वस रूमा वचून पळ्ळे हा पळत नाही हा तोचे येईल मग इथे तुम्ही हुशार असत नव्हे हुशार अस बा माग खंचे म्हणते मारी रोग लग्गनी तश कसले कुलैत रे पुता मग पळेलेरी हुशार नातील म्हणके दिसतवे तश नाही म्हणता काल रात्री जिके कोपता सिलिंती समाजावण करनीती रात्री बरे मिगे लगे एक चुरू उल्ले नीती आज इतल वेळदलरी उठलेल नानवे कुडवनाकी मग निमगिलेले हाव पत्रा म्हणके गट्ट मुठ जाऊन अस मग पळेलेरी कळनवे आज वाकिंग वचनी मे पुता अनिवेर हाव वाकिंग दवो अंगडीक दवो खंय वच्चिना मा हाव घरान तू अशी म्हूण निर्धार केला कसन दिला तुमका मग कसने दाय निगो सैबिनी अनिवेरी हाव घरांत असुनु ರಂದಪ್ कोरचे घरा यजमान तिकनी कोरचे प्रकोर्या म्हूण तू अंगडी वसट नवे